डमकच में जेकर में एक हरी पद कर रचना से जहां सरल और सीधा रहेला, एक हरिया एकदम सरल और सीधा है, उकरे में दोहरी कर पद जे रचना है वो विशेष प्रकार कर होवेला, लंबा होवेला और एक हरी में चार चरण होवेला। चार चरण में एक पद बने, 1 2 3 4, चार चरण जैसे पीछे देख लिया आपने मन, चार चरण में जैसे चार चरण में आपने मन देखो है। लेकिन दोहरी में का है कि 5 से लेकर 9 चरण होवेला, 5 लाइन से लेकर 9 लाइन तक भी हो सकेला, 7 लाइन भी हो सकेला, 7 लाइन कर कड़ी हो सकेला। तो ये एक बहुत इंपॉर्टेंट है और ये इकर हिसाब से जो कुमारी वासंती है उनकर हिसाब से 5 उपभेद इकर में मिलक दोहरी डमकच में। अब चलो इके थोड़ा सा चर्चा करीला। अब कैसे अब गिनू 1 2 3 4 5 6, इस 7 चरण कर है। यह बटे अगर देखब तो 9 चरण कर, 1 2 3 4 5 6 7 8 9 चरण कर है। अब इके गावे कर जिस श्रेणी है अलग अलग रूप में भी देखे के मिल सकेला। तो जैसे अगर हमरे दोहरी डमकच के गावा थी तो का कहूँ सजनी कहलो ना जाए हो, का कहूँ सजनी कहलो ना जाए, माधव मधुपुरे रहल लो भायक बुजा संगे, मोही दिलय बिसरायक बुजा संगे, का कहूँ सजनी कहलो ना जाए हो, का कहूँ सजनी कहलो न जाए हो, माधव मधुपुरे रहल लो भायक बुजा संगे, मोही दिलाए बिसुरायक बुजा संगे। तो इस तरह से भी हम थोड़ा उतना अच्छा तो गावे नहीं पारी ले, आपने मन पकड़ा तो तो बहुत अच्छा गाय सके ना और बहुत सुंदर भी। तो आगे भी गीत है वह लखे दूसर जे घासीराम कर बहुत प्रसिद्ध रचना है, घासीराम कर ये रचना है जे गणपति बाबा पे है, गणपति पे है। तो इकर में 9 चरण है। अभी क्या देखा थी, श्री गणपति गज बदन उदार हो, श्री गणपति गज बदन उदार, चरण पंकज रज बंदो बार बार, करुणा करु हरु your अंधकार, करुणा करु हमें निपटे गंवारे, करुणा करु।